ज्वजलपा। हनेबहःपिं व पासा, थुगुसीगु चुनाव जुयाच्वन। व चुनाव तसकं महत्त्वपूर्ण विषयया चुनाव झीसं ताय्‌काच्वना। थ्वयां न्ह्यः मेमेगु नं चुनावत जुल। व चुनाव मध्ये नं गुगु प्रतिनिधि सभाया चुनाव स्वयाः नं प्रदेश सभाया चुनाव झीगु निंतिं अतिकं महत्त्वपूर्ण, नेपालभरि झीसं महत्त्वपूर्ण ताय्‌काच्वना। खय्‌त ला झीसं प्रदेश 10 प्यंगू हे माग यानागु खः, या 11गू हे झीसं माग यानागु खः। व मध्ये न्हय्‌गू प्रदेश नां मदुगु वल। उइत झीसं विरोध नं यानाच्वनागु दु। अय्‌नं झीगु विरोधया सः झीसं गुलि व्यापक रूपं न्यंकाः उकी मनूत व्यापक रूपं क्वकाये मफुगुलिं झी पहिचानवादी या झी नेवाःतय् सः या झीसं यानाच्वनागु आन्दोलन उलि न्ह्यःने वये मफुगुलिं झी लिलिचिला वनेमाःगु कारणं सातवटा प्रदेशया चुनाव गु जुयाच्वंगु दु। व सातवटा प्रदेशया चुनाव सातवटै प्रदेश चाहिँ नि न्ह्याबलें कायम जुइ धकाः झीसं धायेगु मज्यू। गुगु इलय् वया स्वरूपत, वया सिमानात खेरय् नं जुइफु, च्वय्‌क्वय् नं लाके जुइफु। व झीगु आन्दोलन र झीसं यायेगुपट्टि ज्याय् भरपरय् जुइ। तर संविधान क्रियाशील जुइ धुंकाः व न्याक्क थाकुगु अवस्थाय् वनीगु अवस्था निश्चित रूपं दु। व धारा 274 इंगित यानाच्वंगु दु। तर नं तबि नं झीसं निराश मजुसे झीगु मुद्दात या झीसं ल्ह्वनाच्वनागु नेवाः प्रदेश सहित झीगु भाषिक जातीय समान अधिकार गु झीसं धयाच्वनागु दु। व फतिं फतले अप्वः गय् याना कायेगु धयागु लागि झी निरन्तर रूपं न्ह्याःवनाच्वनागु दु। व न्ह्याःवनीगु ख्यलय् चाहिँ नि संघीय समाजवादी फोरम गुगु पार्टी पहिचानया निंतिं हे नेवाः स्वायत्त राज्य सहित मेगु पहिचानया प्रदेशया निंतिं हे गु जिमिसं अप्वः यानाः निर्माण जूबलय् नेकपा एमालें पिहां वयाः विद्रोह यानाः दय्‌का। व जिमिसं त्वःमदुनि। अय्‌जुयाः थुगु चुनावय् प्रतिनिधि सभा चुनाव स्वयाः नं प्रदेश सभाया चुनाव जुयाच्वंगु थासय् प्रदेश सभाय् नां तयेगु या प्रदेश सभाय् गुलि नं नियमत दय्‌के माली, अन ब्यूगु अधिकारत प्रयोजन याये माली। व प्रदेश सभां चाहिँ नि च्वनाः दय्‌केगु ज्या जुइतिनि। छगू कथं धायेगु खःसा प्रदेश सभा आः चायागु ग्वारा तिनि, उकी स्वरूप छु काइ धइगु अथे मजुनि, निश्चित मजुनि। आः उइलय् चाहिँ नि पहिचानवादीत अन वनाः त्याके फत धाःसा व चायागुयात छुं स्वरूप दय्‌केत योगदान याये फइ, झीगु ढंगं दय्‌के फइ, झीगु सः तये फइ, पहिचानया सः तयाः चाहिँ नि व ढंगं गुगु एकल जातीयतय्‌सं दय्‌केत्यंगु दु, नां तयेत्यंगु दु, उइत झीसं चाहिँ नि विरोध याये फइ धइगु चाहिँ नि झीसं आभास यानाः झीसं सनाच्वनागु दु। संघीय समाजवादी पार्टीं नं गुलि फत उलि चाहिँ नि न्हय्‌गुलि हे प्रदेशय् चाहिँ नि थ्व ज्या न्ह्याकेगु लागि चुनावय् जिमिसं ब्वति कयाच्वनागु खः। व हे कारणं चाहिँ नि गुगु चुनाव न्ह्याकाच्वंगु दु पार्टीं, देशय्‌भरि चाहिँ नि उम्मेदवारत आदिवासी जनजातिनिसें मधेसीत, दलितत दनाच्वंगु दु। आः उकी मध्ये गुलि त्याइ धइगु निश्चित ला मदु। तर नं जिमिगु पार्टी चाहिँ नि आःया सन्दर्भय् चाहिँ नि कांग्रेस, एमाले या माओवादी, कांग्रेस, एमाले व माओवादी गठबन्धन जुयाः पार्टी एकता जुल धाःसा ततःधंगु निगू पार्टी स्वंगू थासय् संघीय समाजवादी पार्टी लाइ राष्ट्रिय पार्टी जुइ धइगु जिमिगु अठोट चाहिँ नि दु। आः अथे जुल धाःसा चाहिँ नि देय्‌या राजनीति संघीय समाजवादी नं छगू न्हूगु शक्तिकथं कायम जुयावनी धइगु झीसं वाःचाय्‌केमाः। आः मेगु जिगु सन्दर्भय् कायेगु खःसा चाहिँ नि जिं थ्व नेवाः ख्यलय् 2038 सालंनिसें धायेबलय् अबलय् चाहिँ नि जि 17 वर्ष, 18 वर्ष इलंनिसेंगु छगू भाषाप्रति अनुराग जुयाः नेवाः भाय्‌प्रतिया झी पूर्वज साहित्यकारत, भाषिक व्यक्तित्वतय्‌सं यानावंगु ज्यायात लुमंकाः, अय् जिं नं थुके ग्वाहालि यायेमाः, सनेमाः धकाः अबलय्‌निसें सनावइम्ह खः। अबलय् भाषा ख्यलय् जक ससं 2046 सालंनिसें जिं राजनीति नं दुहां वना, नेकपा एमाले राजनीति नं दुहां वना। व धइगु चाहिँ नि नेकपा एमालें उबलय् तत्कालीन इलय् भाषा जातिपन्थी नेवाःप्रति क्यंगु सहानुभूति मायात यानाः दुहां वनागु खः। कम्युनिस्टं चाहिँ नि नेवाःतय् बिचय् चाहिँ नि नेवाःतय्‌त ग्वाहालि याः, नेवाःतय्‌त अधिक अधिकार बीगुलिं इमिसं खँ ल्हाः धकाः दुहां वनागु खः। तर निरन्तर रूपं व ज्या स्वस्वं वंबलय् चाहिँ नि वय्‌कःपिन्सं खालि चाहिँ नि भोटया लागि जक राजनीति याः धइगु यचुक सीदयाः अब प्रति वितृष्णा याःगु संघीय समाजवादी लाः वल। आःया चुनावय् नं जिमिगु पार्टीया मू उद्देश्य धइगु चाहिँ नि नेवाः सहित पहिचानया प्रदेशया चाहिँ नि अझै 10 गू प्रदेश व प्लस दलिततय् छगू प्रदेश, 11 प्रदेशय् जिमिसं घोषणापत्रय् उल्लेख यानागु दु। अले मेगु जातीयतय्‌त, सीमांकित जाति, मेगु चेरौं जातीयतय्‌त प्रदेशया नामाकरण मलाःसां स्वायत्त क्षेत्र, संघीय क्षेत्र, विशेष क्षेत्रय् आबद्ध याये फइ धकाः 38 गू स्वायत्त क्षेत्र, 12 गू संरक्षित क्षेत्र, स्वंगू विशेष आरक्षित क्षेत्रय् नं जिमिगु घोषणापत्रय् अन पिकयागु दु। वया मतलब देशय् गुलि नं आदिवासी जनजाति सीमांकित दक्वं दु, एकल जाति खँय् बर्कुंतय्‌सं दक्वसितं अधिकार बी फइ मखु। देश कुचा कुचा याये वल, कुचा कुचा दइगु ज्या यात। थ्व जुइ हे मज्यू, अधिकार प्राप्त दक्वसितं बी फइ हे मखु माग यानाच्वन धइगु भ्रम सिर्जना यानाच्वंगु दु। उइत चिरय् यायेत संविधानय् धारा 56 गु प्रदत्त यानातःगु दु। स्वायत्त क्षेत्र, विशेष क्षेत्र, संरक्षित क्षेत्र। व उखुन्हुया बालानन्द पौडेल आयोगं निर्माण ला मयाः, तर व जुइतिनि। अय्‌जुयाः दक्वं जातीयतय्‌त चाहिँ नि थ्व ढंगं चाहिँ नि गोलबन्द यानाः अधिकार झीसं बी फत धाःसा देशय् ल्यूने लानाच्वंपिं, झी सहित ल्यूने लानाच्वंपिं भाषा जातितय्‌त छगू अपनत्व, देशय् अपनत्व दइ। व अपनत्व दइ धइगु देश छगू विकासया लागि चाहिँ नि मनूतय्‌सं ज्या याइ। आः थौंकन्हय् धायेगु खःसा चाहिँ नि नेपाल विकास मजूगु कारण नं थ्व हे छगू खः। देशय् अपनत्व धइगु हे मरु। जिगु भाषिक, जिगु सांस्कृतिक, जिगु धर्मया समान अधिकार मरुगुलिं जनतायाके छगू अपनत्व मरुयाः नेपाःपट्टि ज्या यायेगु मेमेगु देशय् गु राष्ट्रपट्टि ज्या यायेगु भावना दु, व मरु ला धइथें चाहिँ नि झीके आभास जुयाच्वंगुलिं नं छगू नेपाः देय् विकास मजू ला, विकास मजू खः ला धइगु चाहिँ नि जनतां मथूके च्वंगु कारण या जनतां व ढंगं जुयाच्वंगु जुलिं नं नेपाः ल्यूने लानाच्वंगु छगू अवस्था सिर्जना जूगु दु। आः जिं थुगु चुनावय् न्हाचः सुजीवजुं धयादी थें पूर्ण रूपं नेवाः भावना ज्वनाः वनागु दु। छिकपिन्सं खनी चाहिँ नि यक्व स्यां मनूतय्‌सं चाहिँ नि उम्मेदवारतय्‌सं फ्लेक्स ब्यानरत चाहिँ नि खँय् भाषां जक च्वयाच्वंगु खँ दु। अय् जक नारा बियाच्वंगु दु, तर जिं नारा पूर्ण रूपं जिगु फ्लेक्सत 90% चाहिँ नि नेवाः भाषां बियागु दु। उकी चाहिँ नि नेवाः प्रदेश सः तइम्ह, नेपाल भाषाया आन्दोलनकारी न्ह्यलुवा मनरत्न शाक्ययात भोट ब्यु धकाः धयागु दु। या अन वनाः जिं छु याये, नेवाः प्रदेशयात सः तयेगु, भाषिक समान अधिकार, मांभाषां शिक्षा, थुइथुइ थुइथुइ निंतिं चाहिँ नि त्याकाबिसँ धकाः जिं गु अन फ्लेक्सय् न्ह्यब्वयागु दु, व हे ढंगं जिगु पर्चा नं पिहां वःगु दु। उकिं जुलिं पूर्ण रूपं चाहिँ नि जिगु पार्टी सिद्धान्त या जिं ज्वनाच्वनागु सिद्धान्त या जिं ज्वनाच्वनागु लँपु व हे जिं चाहिँ नि नेवाःतय् दथुइ न्ह्यब्वयागु दु। जिगु 8 नम्बर क धइगु नं करिब करिब चाहिँ नि गुइब्व, 90% नेवाःतय् इलाका जूगुलिं नेवाःतय्सं थ्व नारा ब्वनाः, थ्वम्ह मनरत्न शाक्य नेवाः भावना ज्वनाः नेवाःतय् लागि चाहिँ नि चुनावय् दं वःगु दु। अय्‌जुयाः थुइत भोट बीमाः धइगु चाहिँ नि जिगु चाहिँ नि भलसां चाहिँ नि जिं उकथं न्ह्यब्वयागु दु। अय्‌जूगुलिं थुगु चुनावय् व हे नातां चाहिँ नि भोट जितः वइगु धइगु जिं भलसा नं कयाच्वनागु दु। मेगु चुनाव सिधय्‌सां तबि नं चाहिँ नि त्याः वइ धइगु थः थासय् दु। तर जिगु आन्दोलनया जिगु क्रम, जिं न्ह्याकाच्वनागु भावनात लिपा तकं चाहिँ नि थ्व कायम चाहिँ नि जुयावनी। लिपा नं प्रदेश सभा गठनया अवस्थाय् या प्रदेश सभा अन गतिविधिया अवस्थाय्, नातय् अवस्थाय् दुने छगू ढंगं चाहिँ नि छलफल छु याये धइगु जुयाच्वंसा ल्यूने पिने चाहिँ नि थ्व सःत न्हाचः सुजिमा धयादी थें आन्दोलन नेवाःतय्सं यायेमाःगु आवश्यकता दनि। या आदिवासीतय्सं थःथःगु चाहिँ नि हक अधिकार जिमि च्व, गथे संविधान सभा, संविधान च्वइच्वंबलय् आन्दोलन जुल। अथे चाहिँ नि प्रदेश सभा, प्रदेशया नामाकरण सहित अन नियम कानुनत दय्कीबलय् पिने आन्दोलन मजुल धाःसा, पिने सः मतल धाःसा, थुके बहुमत त्यानावनीपिं, अप्वः त्याइपिं कांग्रेस एमाले थें न्ह्याःगु पार्टीं ला थःगु हे ढंगं यंकी। अन इपिं शीर्ष नेतात एकल जातिपाखें ला थःगु हे चाहिँ नि नामाकरण यानाः थःगु हे ढंगं यंकेत स्वइ। अय्‌जुयाः झीगु एकता व झीगु आन्दोलन निरन्तर जारी जुइमाःगु आवश्यक दनि। उकिया निंतिं नेवाः ख्यलं, जागरण मञ्चं गु चाहिँ नि अप्वः इन्ट्रेस्ट क्यनाः अप्वः ज्या यानाच्वंगु दु। व नं तःचाः जुयाः नेवाः ख्यलं हे थ्व विषयलय् चाहिँ नि झीसं बिचाः यायेमाःगु आवश्यकता यक्व हे दनि। अय्‌जुयाः थौं गुलि जितः थ्व ग्वाहालि बिल। व ग्वाहालि तःधंगु चिधंगु छुं खँ मखु। जिं थ्व हे आभास याना कि थ्व नेवाः ख्यलं जितः ग्वाहालि बिल। या नेवाः प्रति सनाच्वंम्ह नेवाः राज्य, नेवाः प्रदेशया लागि चाहिँ नि सः तयाः पिहां वःगु जूगुलिं थ्व प्रति सपोर्ट खः। या थ्व प्रति चाहिँ नि गु सपोर्ट यानादिल, व सपोर्ट धइगु छु धाःसा नेवाःतय्सं चाहिँ नि नेवाः प्रदेशया निंतिं, नेवाः राज्यया निंतिं भाषिक समान अधिकार, जातीय समान अधिकारयात सः तयाच्वंम्हय्सित मतदान याः नि, भोट ब्यु नि धाःगु जिं ग्वाः चाय्‌का च्वना। उकथं छिकपिन्सं सकसिनं ग्वाहालि यानादीगुलिं सकसितं सुभाय् बिसें जिं थौं जिगु चिचाहाकः थन हे क्वचाय्‌का च्वना। सुभाय्। धन्यवाद।